जाए के बाद माई के फल नारियल ले जाए के बाद मूर्ति मैया के देखे असो जाए के बाद माई के फल नारियल ले जाए के बाद हमके बता दा पंडाल कहाँ सजल बा चल के दिखा दा मूर्ति जहाँ रखल बा नचब खूब हमके न कोई बोली ए भौजी हो बोली ना मूर्ति बैठल बानी सादा जी के टोली नाची है वही जे घूंघट खोली। अच्छा की मूर्ति बैठल बानी सादा के टोली नाची है वही जे घूंघट खोली। बोली बोली दुर्गा मैया की डीजे अमित तिवारी यादव जी के फौजी जाली हमहु जाइब जरूर जी छू के चरनिया मैया जी के बारब हम कपूर जी पूरा काम जुटल रही भौजी हो एक ही ठहर साड़ी गिरे लागी सर से त ओढ़ली है चुनर। देख के हमरा के नहीं के फिकिर बा दिल में बसल मैया जी के तस्वीर बा डीजे पे कमर साचो हिली ए भौजी हो मूर्ति बैठल बानी सादा जी के टोली नाची है वही जे घूंघट खोली। की मूर्ति बैठल बानी सादा के टोली नाची है वही जे घूंघट खोली। बोली बोली थावे वाली की डीजे अमित तिवारी ना देख के मिलल एकहु दशहरा जब से भैली घरवाली नैहर में अपना पूजत रही लेके पूजा के थाली सभा में ब्रह्मानंद आशीष के ले जाई हो बात जय की जैन दुर्गा के ना तू भूलई हो। कब से हम रेडी बानी सुना सफर के का जानी कहाँ लोग गाय बटे भर के चली गई लगतार सब छोड़ी ए भौजी हो मूर्ति बैठल बानी सादा जी के टोली नाची है वही जे घूंघट खोली।